आई भैया हमरवा सबके एगो कोरोना पर कविता सुना रहल बानी। आफत बन के आइल कोरोना, डर से चटके तारू, आ पंजरा तनको सटत नइखी, खुद आपन मेहरारू। ऐसन ही कोरोना के डर बा, इतना डर समाइल बा कि सेवा नइखे सपरत। आय अपने आदमी करे लागल अपने लोग से नफरत। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी, आ लॉकडाउन बहरी लागल घर में बाटे फिरी। तबो नासा चढ़ल बा उनका जैसे पियले हो खस दारू, आ पंजरा तनको सटत नइखे, खुद आपन मेहरारू। ऐसन ही कोरोना हमनी के पिठियौलस। इनका हाथे भोजन कइल बाटे हमार लाचारी। इनका हाथे भोजन कइल बाटे हमार लाचारी, आ भात परोसेली फरुही से, आ बेलचा से तरकारी। करछुल बांध के लौर में दूरे से दाल परोसेली, आ जैसे तैसे देख के हमके अपने खूब भकोसेली। सेवा देख के हंसत बा लोग, घरहू पटीदारू, आ पंजरा तनको सटत नइखी, खुद आपन मेहरारू। इतने ननाए भैया, जवन मेहरारू 3 माह पर एक दिन कबो नहात रहे, जवन मेहरारू 3 माह पर एक दिन कबो नहात रहे, आ एगो साबुन सार भर चले तबो ना वो रात रहे। अब तो साबुन सरफ लगा के देह में खूब रगड़ाता। ऐसे कि बा कि भाई हाथ सफाई रहे के चाही, आ दूरी बना के रहे के चाही। अब तो साबुन सरफ लगा के देह में खूब रगड़ाता, आ 2-2 दर्जन साबुन सोडा हर हफ्ते खरीदाता। रोज खरीद के लेके आइले हर सामान बाजारू, आ पंजरा तनको सटत नइखी, खुद आपन मेहरारू। घर में बैठल मन उबियाइल, छूटल सब रिश्तेदारी। घर में बैठल मन उबियाइल, छूटल सब रिश्तेदारी, आ सारो ससुर नइखे लो कहत कि चल आई ससुरारी। सारी सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। पहिले लॉकडाउन के पहिले साली सरहज लोग खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत, आ उहो लोग फोन कइला पर ठीक से नइखे बतियावत। सबे मुँह चोरौले बा जे आपन बा चिन्हकारू, आ पंजरा तनको सटत नइखी, खुद आपन मेहरारू।